सब पशुपतिनाथ के यात्रा करत हो। हव, अभी शंकर जी के अब्बड़ उपास बा, मोर तो चार सम्मार हो गे हे, एक सम्मार अउ बाँचे। हव, तहन ओ पार अउ नी करत हे, पाँचे सम्मार के ठेका हे। कइसे? एमन ल कोन आइडिया बताथे भई उपास रहे के? मैं वो आइडिया बतइया ल पाँव परत हँव मैं। वो ह भांचा उपास हे नी, तहन बेटी उपास हे, लुगरा ल नी अमरा देते, बेटी तोर बर उपास रहितेंव होते। त उधार ले लेबे वो, कतनी रे तोर हाथ से। कइसे? हव, सब दाई मन लुगरा पहिर पहिर के उपास रहिन हे, भांचा उपास, तहन बेटा उपास। कइसे? अब धन्यवाद हे, कम से कम भगवान के नाम से तो उपास तो रहत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी पांच सम्मार पशुपतिनाथ वा चलत। कइसे? हव, अभी पशुपतिनाथ के चलत, तहन कोन जनी अउ का चलही। हव, वो ये उपास हे, एको ठन अउ निकलही। कम से कम कलयुग में भगवान के नाम तो लेथन, उपास हन ते मन निर्मल तो हे। ये बड़ा सौभाग्य के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, शिव जी हलाकान हो गे उपास रहोइया के मारे। हमर कर व्हाट्सएप करे हे तब जानत हन। हे नी, उहाँ पांच झन नी रहा यार, इहाँ तो 50 झन खुसरे रथे। हे नी, दिया बरई के मारे, पिसान के मारे ठिकाना जम गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भई भक्ति हो, हे नी, ई तो चाहत हन का सतयुग आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में प्रभाव हे दाई ददा हो, चाहे टीवी में देखो, मोबाइल में देखो, चाहे रामायण कथा सुनो, चाहे गांव कथा हो तेला सुनो, एक ठन चीज ला अनुसरण करो, अउ कोई भी चीज ला अनुसरण कर लेबे, त हमर प्रवक्ता मन के जीवन सफल हो। हमर गुरुजी कहे, बेटा, अरे कथा बोलत हो, तो कम से कम जीवन में एक ठन बात ला कोनो जीवन में उतार डरिस, त तोर बोलना सार्थक होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही बात प्रवक्ता मन के बस ओतकी पुण्य हे, हमन बोलइया हन, त बोलत हन, त एको ठन ला जीवन में तुमन उतार लेव, त हमर जीवन सफल होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता भगवान शिव जी के दरबार चले लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी के दरबार पहुंचिन, नारायण ला देख के शिव जी खड़े हो गे, "आओ, आओ महाराज, आओ, आओ। कइसे आत हो सब देवता लेके?" कथे, "का बतान महाराज, कइसे वो धनुष ला काबर रावण ला दे दे?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर वो धनुष ला लंका लेके जही रावण हा, त लीला बिगड़ जही महाराज। अइसे कि शिव जी कथे, "अरे, त ओकरे चिंता हे जी तुमन ला?" कथे, "हव।" "अरे, नी लेगे सके गा, एकक धरती के वजन हे, तेला लेगे सकही?" त पाछू म देवता रहे, ते मन कथे, "काला नी सकही? इहाँ लेगे, वो त हर सुरता के लेगही," कहा। शिव जी कथे, "अरे, नी लेगे सके जी, हाँ, अउ मढ़ा पारही त ओला उठाए ल नी सके।" अइसे कि देवता मन ला विश्वास नी हो, अउ तुमन ला विश्वास नी होत हे जी? कथे, "हव।" त एक काम करो, ओकरो व्यवस्था कर देत हे। ओतकी जुवार गजानन ला बलाए लग गे। हाँ, गजानन आगे, "प्रणाम पिताजी।" कथे, "गजानन, एक ठन काम कर दे।" "का काम?" "रावण ह धनुष ला लंका लेगत हे, त धनुष ला लंका लेगे झन सके, बस अतकी काम कर दे।" ए देवता मन के मन में संशय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कथे, "ले ठीक हे पिताजी।" तब तो गजानन महाराज गरवा चरवाहा बन के गइया चरात ओती ल आथे, अउ एती रावण पसीना म तरबतर, वो धनुष ल धर के एती रावण जात, ओती ले आत रहे कोन? गजानन, गइया चरइया बन के। त गा, गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए। भजो में देवता चघा दूँ। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घुमात हन कहाँ। जे नी भजही देवता चघही, में बता दे। तब गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए नंद लाला हो माँ। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग गइया मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग हवे चरवाहा, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो माँ। हो गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए नंद लाला हो माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये बात हे सुंदर। रावण चले जात रहे, वो गइया चरात गजानंद आत हे, त भगवान ला लीला करना हे ना, ओतकी जुवार रावण ला लघु शंका लाग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, लघु शंका कइसे करे, शरीर काम नहीं करत। रावण कथे कइसे करंव, एला मढ़ाहूं त उठाए नहीं सकों के। त वो लइका ल देख डारिस चरवाहा ला। ए बालक, एती आ, कथे, काय? ए धनुष ल एक कनी धर। मैं नहीं सकों भाई। अरे, एक कनी धर, मोर हाथ ले किहिस ओ। जेकर से काम लेना रथे ना, भगवान ओकर मति हरण करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। फेर जल्दी आबे भाई, मैं जादा जुवार ले नहीं धरे सकों किहिस ओ। गजानन ल दे दिस गा, अलवा जलवा चरवाहा होतिस ते नहीं सकतिस। हे नहीं, वो तो गजानन हे, वो धनुष ल पकड़ लिस, रावण लघु शंका चल दिस। देखत वाले देखिस, तहन ओला धरती मढ़ा दिस ओ धनुष। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। धरती मढ़ा दे, अउ धरती मढ़ाइस नहीं, अब वो वजन बाढ़ गे त तीन पृथ्वी के वजन हो गे, ट्रिपल वजन। अब अइस रावण हे, गइया चरात। रावण आके देखथे, धनुष धरती माड़ गे। हाँ, घिलर गे रावण गा, फेर तिल भर टारे नहीं सकिस ओला। वो तो तीन तीन धरती के वजन हे, एक धरती के वजन ल लटपट लेगत रहिस, अउ तीन तीन धरती के होगे तेल सकही, वो धरती माड़ गे। चरवाहा लइका बर घुसिया गे गजानन बा। कोन हा? रावण हे। ए बाला, कइसे? कार मढ़ा दे? कथे, त मैं तोर धनुष ला राखे ठेका ले हों, धुन गाय चराए बर लगे हों। कइसे? तोर धनुष ला धरे रहूं, गाय काकरो सही चर दिही त मोला मार गारी खवाबे। अब मढ़ा दे, भैया धर अउ लेग जा किहिस गा। त वो मढ़ाना नी रिहिस ना, तीन पृथ्वी के वजन होगे। रावण पछतात ले लंका चल दिस, फोकट होगे भगवान। ये तो शिव जी कहे हे कि नी उठा सकस कही, धरती माड़ गे धनुष। गजानंद वापस आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। देवता मन गजानन ला देख के कहे लगे, महाराज, हे नी, काम होगे। कथे, कइसे नी होही जी, धरती माड़ गे धनुष हा। त कहाँ माड़े? कथे, जनक जी के राज में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जनक के राज में धनुष माड़े हे। हे नी, त जनक तो तोर चेला हे महाराज। कथे, हव। तो वो धनुष हा काबर रावण उठाए नी सकिस अउ? अइसे किहिस नहीं। तब तो शिव जी कथे रे, ओकर वजन ह बाढ़थे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। वो धनुष के वजन बाढ़थे। अइसे किहिस त का के धनुष हे गा, एकर वजन बढ़ जाथे? हे नी, चांदी के, सोना के, तांबा के, लकड़ी के, का के धनुष हे? शिव जी कथे, ना धनुष वो चांदी के, ना सोना के, ना लकड़ी के, ना तांबा के, त का के धनुष हे? मइनसे हाड़ा के धनुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। आदमी हाड़ा के धनुष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। आदमी हाड़ा के धनुष हे, तब तो देवता मन कथे महाराज, त कते आदमी म अतका पावर रहिस हे, तेकर हाड़ा के हथियार बनाए हे देवता मन, कथे दधीचि नाम के महात्मा। तब संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? वो दधीचि अपन शरीर ल दान कर दिस अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। एकरे सेती गुरु ल बड़े बताए गे। तग अजी गुरु गोविंद उखड़े, अउ काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय। बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय। बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय। बिहारी गुरु आपसे, गोविंद दियो बताए। भजो साहेब बंदगी राम हो। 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 भजो साहेब बंदगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की।